लड़की के छोड़ दले लंका में। झोरी झंटा उठा के जाके जंगल में भगवान सूर्य के तपस्या करे लगले। विश्व सरवा तपस्या करे लगले। आ तपस्या करत इनका 11-12 बरिस बीत गई। जब बीत गईल तब है ए बाबू केहू कौनो बात के ठेका होला, कौनो दुख के ग्रहण होला। तो ए बाबू का कइले जे वही जुग एगो धोबिन चिरई होली सन। सूखल काठ में बियल बनावेली सन लकड़िया काट के। उहे धोबिनिया चिरैया उड़े उनका मुड़िया का ऊपरवा। अब उड़तिया या तौले के घूम के ताकत रे चिरैया खाओ। चिरैया का तकले बस चिरैया के पंखिया जर गइल, उनका अगवे लद गिर गई। चिरैया जब गिर गई तो बड़ा आनंद भइले। कले जारी बाप रे बाप अब हम तपस्या में पूर्ण हो गई हैं। हमारा सत से चिरैया जर के गिर गई। अब ई है कहतारे जे अब चल तानी केनो कौनो गांव में मांगे खाए बापन दिन बिता ले। अब ई है कुछ दूर जाता रहे तो ये बाबू एगो हल्के जंगल भेटाइल। वही जंगलवा में एगो डोमिन के लड़की सुअर चरावत रहे। सुअरनी चरावत रहे। अब वो लड़किया इतना खूबसूरत रहे कि जे वो करा पीछे पीछे हाँ दे दुनू आदमी में 2 से 200 होला। एने से सीटी ना माराई नु तो उन्हें से गीटी ना आवेला। तो भाई भाई इनका कुछ लहान मिले ना जे वो लड़किया से बोलस विश्व सरवा। उ जहाँ जाके लड़किया खड़ा होखे वही जुग वो करा लगवा सट के जाके खड़ा होखस। कहीं हो एजू से उठ के हो जू बैठ जाओ तो ओकरा लगवा जाके सट के बैठस। ना लड़की उनका से कुछ बोले आ ना उ कुछ बोलस। अब हिंगा करते करते दिन भर घुरियौले वो लड़की के 4 बजत रहे। एगो हल्का डबरा रहे वही में ले जाके सुअरनियन के हीरा देहलस। अरिया पर बैठतिया तो फिर उठ के ओकरा लगवा जाके सट के बैठता रे। तब उ लड़की बोलतिया रे पपिया हमारा देहिया से तनी अलगे हट के बैठ। ए बाबू हमरो के जरइब। तू जानता रह जे हमार तपस्या पूर्ण हो गई। चिरैया तारा आगवा गिर गए तो जे अब हमारा पूजा पूरा हो गई तो अब हम कहीं घूमे। रे पपिया तोरा पाप से चिरैया जर के गिर गए। आया हमारा में सट के बैठो तारे तो देखो तानी जे हमरो के जरा देबे तनी अलगवे रह। अब वही जुग ई जवना लसर फसर में भाई रहल। अब उ लसर फसर उनकर भुला गई। अब वो डोमिन के लड़की के दुनू पैर छान के आ कहले जे ई बताओ जे ई हमारा पाप के कटी तो कैसे हुई। तो कलस लड़किया जे हाँ दे तू चल जाए जुग से घर। तोहरे आस पर अभी लड़की तारा इंतजार में बिया। 9 लड़का के समय बीत गइल बा।
नौ कपड़वा धैले बिया, ओकरा के नोहरा क के दाढ़ी ध के केहूँगा नोहरा पाती क के आ उ कपड़वा मांग के आगी में जला दीह, आगी में जरा दीह। आ जब जर जाई तो नौ ठैना कागज बिछा दीह आ वही पर हाथे मिस दीह रखिया, मिस के आ 9 गो पुड़िया बना लीह। 9 पुड़िया बा 9 दिन फौकीह, फाके के बा आ ओकरा संगे संभोग करब तब तारा ये पाप के दूर होई। अब विश्व से रवैले आ उहे नेहरा पाती क के उ तो लाजिन में बेचारी देव ना कपड़ा, लेकिन नोहरा पाती क के ओकरा के मांग के आगे में जरौले 9 गो पुड़िया बनौले आ 9 पुड़िया एगो पुड़िया एक दिन फाके के रहे आ ओकरा संगे उनका संभोग करे के रहे। जब 9 गो पुड़िया 9 दिन फौकले आ वो लड़की के संगे संभोग कैले, हाँ, तब जाके उहे 10 कंदर रावण के अवतार भइल। अच्छा, कहे से जे ओकर 10 गो मुड़ी 20 गो भुजार भइल, वही तरीकवा से भइल 9 गो पुड़ियावा आ 9 बेर नु ओकरा संगे संभोग कैले। तो 9 लड़का के समय जौन बीत गई रहे ओकर लक्षण ओल रावण पर आई। अच्छा, उहे 10 कंदर रावण के अवतार भइल। दशानंद रावण, हाँ उहे 10, हाँ उहे 10 कंदर रावण के अवतार भइल। फिर 10 कंदर कहते दशानंद। तो एकरा मतलब कि वह विशेषरो के मेहरारू धोबिन के बेटी रहली। हाँ, रावण के मातारी धोबिन रहली। हाँ, अच्छा, तो भाभी जोड़ लगौले रहली। हाँ, चलिए, तब कहानी कैसा लगल कमेंट करके जरूर बताई लोगी।